प्रार्थना नना लगदम। तो इन्ना नमा गे सचमुच समझना गे अख़ना गे जरूरत रई कि नम्है अंतिम जो बिदा मनी आद बहुत कोहा चीज हिको, बहुत नम्है मतलब अहमियत वाला चीज है। इदिन नमा गे वैल्यू चिअना रई और अख़ना रई, नम्है बलना और बलना के चलते नाम अतरा इतरा अक्कुन गड़बड़कत केरका रहचकत, लेकिन अक्कुन नमा गे होरमर गे जानकारी मना लगी रई कि अंतिम विदाई भी बहुत ही सुंदर तरीका से और बहुत ही अच्छा तरीका से नन्ना चाहिए, ताकि कर्म नू गड़बड़, विचार नू गड़बड़ या इन्द्रिम भी गड़बड़ सड़बड़ मंजा, अइय्या हुरमी ठीक नना गे नमा गे अंतिम नन्ना चाहिए। तो दगे अक्कुन एम होरमम प्रार्थना नना काला लगदम। दगे जय चाला, जय चाला। दगे धरतीन गोड़ लगाऊँ। ख़ेक्खन जोड़ा होरमर। हाँ, ख़ेक्खन जोड़ा होरमर। सबके दिखा देना। तो अक्कुन नाम बढ़िया से रतनू बाबस गही जो अंतिम बिदाई नू बरचकादत, अक्कुन नाम प्रार्थना ननोत, होरमर ख़न्नन मिंख़ा, ख़ेक्खन जोड़ा और धर्मेसिन याद ननोत और नम्है पुरखरिन याद ननोत कि बढ़िया से एसा धर्मेस अख़ना बलना जो भी ईस गही जीवन नू रहचा गलती सही जो भी अदिन निंगा हुरमी अख़दय, अगर इन्द्रिम तरह से गलती रहचा अदिन क्षमा ननके और पुरखरिन पचवालारिन हूँ बओन कि बढ़िया से नीन ईसिन संगे ननके, संगे ननके और बढ़िया से ईसिन उइके और एम अक्कुन होरमम प्रार्थना नना लगदम। जय चाला। जय चाला। चाला आयो, मानिम निंग्है मया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल बीड़ी बीनको, चंदो मन्ने मास सन्नी कोहा जीव जंतु एम मनवारिन सिरजन ननर की पोसा परदा लगदय। हे सत धर्मे, एम इन्ना रत्नो धर्म बाबस गही अंतिम बिदाय नू बरचकम रअदम। एम्है होरमर गही अर्जी बिनती मेनर की रत्नो बाबसिन निंग्है एख़ नू, निंग्है सरन नू उइके और ईस गही शांति, आत्मा गही शांति, मन गही शांति चिअर की, हे चाला आयो, हे सत धर्मे, अख़ना बलना इन्द्रिम भी जीवन नू गलत मंजकी रई, होरमिन क्षमा ननके, हे चाला आयो, हे सत धर्मे, हे आदिशक्ति और पुरखा पचवालर ती भी अर्जी नन्दम, एम्है होरमर गही अर्जी मेनर की ईस गही आत्मा, ईसिन बढ़िया से संगे ननके, अख़ना बलना इन्द्रिम भी गलती मंजकी रई, अदिन क्षमा ननर की संगे संगे हँसी खुशी रओस और एड़पा गही आलर गही प्रति दव लेखा एकसानुम भी, एकअम भी रूप नू रओ, आशीर्वाद चिओस, अन्ने निंग्है, निम्है आशीर्वाद चिके। एम पंच गही रूप नू इन्ना अंतिम बिदाय नू बरअर की पहान बाबस गही अगुवाई नू प्रार्थना ननर की अर्जी नना लगदम। एम्है अर्जिन मेनर की ईस गही जीवन नू जो भी गलती रहचा, क्षमा ननर की मन गही शांति, आत्मा गही शांति चिके। सत धर्मेस, सत धर्मेस, सत धर्मेस। हापामुनी घाघरा गुमला की धरती नू अंतिम बिदाय नू एम बरचका रअदम रत्नो धरम बाबस गही। और आस गही बाबस गही आली हिको और ई धर्मेस सरना एड़पा गही धरम आयो हिको और धर्मेस सरना एड़पा गही जो पद्दा रई, हापामुनी आ पद्दा ता भय सिकदस। तो सचमुच इन्ना नमा गे अख़ना रई कि नम्है स्वयं गही जो मसड़ा रई, नम्है ख़ोंड़हा रई, भाषा रई, धर्म, हुरमी चीज, अच्छा अच्छा हुरमी चीज नू इन्ना नमा गे ठीक नन्ना की जरूरत रई। तो ई दव बेड़ा नू एन बओन कि इन्ना हापामुनी ता धर्मेस सरना एड़पा धरम आयो थोड़ा सा संदेश चिओ। हाँ, तो होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना रत्नो बाबस गही अंतिम बिदाय नू इन्ना हापामुनी पद्दा नू एकअम उन्ना हूँ अनादि प्रार्थना मल मंजकी रहचा, पर इन्ना आयंग चाला धर्मेस गही और एंग्है धरम बाबा चितरंजन बाबस गही दुआ गने इन्ना एम्है हापामुनी पद्दा नू शुरुआत मंजा केरा। अंतिम बिदाई नू अनादि गही प्रार्थना तमदम बअर की होरमारिन जय धर्मे। तो लगे बहुत ही बढ़िया, इन्ना सचमुच शुरुआत दव से मंजा केरा। पहान बाबस गही सुंदर सा अगुवाई नू, तो ताकि होरमर इदिन एरके और समझरके और बुझुरके और होरमर गे नमा गे धरम गही डहरे नू काना रई, एन्देरगे नेख़य जनम मनी आर गे, ई लाइन नू होरमर काना पड़री, जिसका जन्म हुआ और उसको एक दिन जीवन में जाना ही है। अगर अंतिम बिदाई नू अगर अख़ना बलना जो गलती मंजकी चा, अदिन क्षमा नना गे आशीर्वाद ख़क्खरी चाला मइय्याँ तो अच्छा है। देन प्रधान साहेबासिन हूँ बओन कि पहान बाबा नीन थोड़ा सा संदेश चिआ कि एकासे लग्गिया निंगा गे और एकासे विचार मना लगी। एंग्है विचार एन्नेम रई, अक्कुन अंतिम प्रार्थना नंजकम मला। हाँ, हाँ। एम्है बाबस गे बिदा नंजकम, हाँ, हाँ। दव कुना बिदा नंजकम, हाँ, हाँ। अक्कुन ख़ाद चिओन। हाँ, हाँ। इसके ख़ाद चिअना ख़ोख़ा एम्है हूँ मने निपटारओ को। हाँ, हाँ। प्रार्थना नंजकम, दव कुना हुरमी ख़ोजकम। हाँ, हाँ। और ख़ोजकम एम जतना भी पद्दा खोप्पा ता रहचा हुरमी चीजन ख़ोजकम। और प्रार्थना नंजकम एमा गे हुरमी चीज दव कुना रहे। ई प्रार्थना मना ना ये रहे, हापामुनी पद्दा नू। एमा गे आयो केच्चा मला, इसको मैं समर्थन देता हूँ। चिच्चा। इसको मैं समर्थन देता हूँ, पब्लिक। हाँ, बाकी तो प्रार्थना ताकि इस चीज में मैं भी आया हूँ, तो मैं भी समर्थन देके हम चार अरे, इदिम ही के एम्है ही के अंतिम प्रार्थना, अंतिम बिदाई, जनम से लेकर मरंग गूटी हुरमी चीजन खोजना कुइना पड़ा रई। तो इदिम ही के एम्है अनादि प्रार्थना, अनादि प्रार्थना मना ले, तब बिना निम्है मा ख़क्खरओ। तो बहुत बढ़िया संदेश सचमुच समझरकी और नमा गे इदिन नन्ना की जरूरत रई, एन्देर कि दूसरा जातियर एरा जब अंतिम विदाई मनी तो आर एकासे मसड़न समटानर, मसड़न घेरनर, बढ़िया से इज्जत नन्नर, मान सम्मान कनर, अंतिम विदाई नू और बढ़िया बढ़िया अत्ता पुंदुरअर की कानर। हाँ, तो? कि सेंट सुन, इतर उतर लपकर कानर, और नम्है हँसी खुशी। हँसी खुशी से कानर, है ना? तो नाम एकअम से भी अत्रा पुंदुरअर की उर्मी टाइप की परदत कालो, तो धीरे धीरे सुधार मनो कालो। मनो, मनो। जय धरम। जय धरम।